સુરતના કતારગામ વિસ્તારમાં રહેતા મૂળ રાજસ્થાનના વતની નરપતસિંઘની પુત્રી પૂજાનું ફીવરના કારણે મોત થયું હતું અંદાજે એક અઠવાડિયાથી પૂજા ફીવરથી પીડાઈ રહી હતી અને તેને પહેલા અક્ષર હોસ્પિટલે ચાર દિવસ સારવાર કરાયા બાદ કિરણ હોસ્પિટલે ખસેડાઈ હતી જ્યાં તેની નિમોનિયા થયાનું જાણવા મળ્યું હતું અને ત્યાંથી પૂજાને વધુ સારવાર માટે નવી સિવિલ હોસ્પિટલે ખસેડાઈ હતી જ્યાં તેને તબીબોએ મૃત જાહેર કરતાં પરિવાર પર આભ તૂટી પડ્યું હતું तो मृतक पूजाना पिता नरपत सिंह चानी होटल चलावी परिवार નું गुजरान चलावता હોવાનું સામે આવ્યું છે नरपत सिंह आपका रहने का काम घर को कतरगाम सूरत धनमोरा धनमोरा क्या सर उसको बीमार था पहले दो पहले थोड़ा सीरियल बुखार जैसा धीमे धीमे आया एक दिन आया तो दूसरे दिन मैं दवाखाने लेके दवा लेके आया वहां से दवा लाया 4 दिन दिया दवा फिर उसके बाद में ज्यादा बीमार हो उसको माता जी जो वो निकलते बोलते वो निकल गए थे थो थोड़े थोड़े निकलते थे दाने दान दाने में पुराने ही निकले थे अमुक अमुक लाल लाल दिखते थे उसके बाद में मैं दवा खाने में वापस गए दवा लाए कीर्ति अक्सर पटेल फिर वहाँ जाके दवा लिया फिर एडमिन करवाया मैं दो उस दवा से कुछ हुआ नहीं उससे मलेरिया वो हो गया जब उसमें कुछ तो मैं वहाँ जाके दोबारा छः तारीख को गया जब ही छः तारीख को जाके कर एडमिन किया उन्हें डॉक्टर ने तीन दिन वहाँ एडमिशन रखा मैंने और सर बोल रहे हैं कि उसका बहुत गंभीर तकलीफ है जोखम जैसा काम है बहुत उसमें पूजा पुज, पूजा पाँच साल की सर